ओलो वाह। थाणो मंदिर है ऊंधो नी, माने कई। राम, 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 राम। प्रथम बंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम ततसार। दूर ते बंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तृतीय बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जवि पार। ऐसा भेद बतावजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष झेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सझे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। सतयुगों लगाई ने आज तक जो भी संत रिया है, जिने भी राम जी रा नाम माथे विश्वास और प्रतीति, प्रतीति विण सबां रो काम रियो है। राम जी महाराज सबां रो काम करियो है। जिने सुखशांत जी महाराज टीका रा मायने बतायो है, नाम की प्रतीत, जिने नाम ऊं विश्वास हो, नाम माथे प्रतीत ही, नाम ऊं प्रेम हो, वेणो सबां रो कार्य रियो है। तो ई वास्ते के नाम की प्रतीत दिन सात में सुनात भयो, नरपति परीक्षित सुन के परायण रे। के नाम की प्रतीत दोय मूरत दिलीप भूप, राम लिव लाय पहुँतो पद निर्वाण रे। नाम की प्रतीत अजामेल कूं उधार्यो अंत, सुत हेत लियो नाम राम ही नारायण रे। के नाम की प्रतीत गजराज कयो रे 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 रे। कई करियो है? के नाम की प्रतीत सुख सारण सची आण रे। महाराज कह रिया है कि जो राम जी रा नाम माथे विश्वास धारण करियो, प्रतीत राखी, वेणो सबां रो काम रियो है। तो एक राजा खट दिलीप राजा हा, खटांग राजा री टीका बतावे। सुखशांत जी महाराज टीका रा रूप हूँ बता रिया है कि खट दिलीप होतो एक राजा, जुद्ध करणी चढ़ियो सुर काजा। तो राजा खटांग है, बड़ो सूरवीर राजा हो। तो देवता रे और राक्षसां रे लड़ाई रे री ही। देवता री हार रेवण लागी, जणे वे विचार करियो रे मृतलोक रे मायने कोई ऐसो जन है जको सूरवीर रेवे तो अपनी सहायता करे तो अपनी जीत रे जावे। तो ध्यान करियो, तो वेने मालूम पड़ी कि एक राजा खटांग राजा है, वो बड़ो भारी सूरवीर है। तो सूरवीर है जणी वास्ते राजा खटांग ने है वे लेवण ने, देवता लेवण ने आया। तो राजा गयो वटे, राक्षसां हूँ लड़ण ने करावण वास्ते गयो। तो खट दिलीप होतो एक राजा, जुद्ध करण चढ़ियो सुर काजा। देवता रे वास्ते गयो के जीता देव दैत सब हार्या। इणी तरह देवता री जीत रिवी और राक्षसां री हार रिवी। के जीता देव दैत सब हार्या, सुरपति एक वचन उचार्या। तो देवता वापिस कह रिया है उन राजा ने कि अपनी जीत रेवी है, ई वास्ते हे राजन, थे मारा कनूं कीं वचन मांगो, वरदान मांगो। कुण कह रिया है? देवता कह रिया है। उण राजा ने कह रिया, खटांग राजा ने। तो वो राजा कांई कह रियो है, देवता कांई कह रिया है कि वचन उचारिया के मांग मांग देवां बर कोई। ई वास्ते तू वरदान मांग, मैं तने वरदान देवां। के मांग मांग देवां वर कोई, देव प्रसन हुआ है तोही। अरे थारा माथे देवता है, वे प्रसन्न रह गया, ई वास्ते तू कुछ भी मांग ले, जो मैं थने वरदान देवां। तो राजा कांई कह रियो है कि राजा के मांगूं कुछ नाही, जे जीवो थोड़ो जग माही। कि मैं कांई मांगूं, थोड़ोक तो जीवणो है, जिंदगी कित्ती है, तो ई वास्ते कांई मांगूं। तो देवता ने आगे री सूझे, मनुष्य ने आगे री नी सूझे। जो देवता ने आगे री मालूम पड़गी, तो वे देवता कांई कह रिया है, जब सुरपति ये वचन उचारिया, जब सुरपति ये वचन सुणायो, मोरत दोय काल तोही आयो। हे राजन, 2 घंटा रा बाद रे मायने थारी मृत्यु आयगी है। वेने आगे री सूझे, ई वास्ते सूझते ही वे आगे री बताई दी बात। आ बात केता ही देखो, मृत्यु रो डर कितो जबरदस्त है, हैं? के राजा के दीजे वर ओही। ई दूत तो कियो मैं कांई मांगूं थोड़ा जीना रा वास्ते, और उणने मालूम पड़गी कि 2 घंटा बाद में म्हारी मृत्यु है। जणे वे देवता ने कह रियो है वो राजा के मने वचन देवो, वरदान देवो, के राजा के दीजे वर ओही, खिण पल में पहुँचूं घर सोई। मैं एक पलक रे मायने म्हारे घरे पहुँचणी चाहूँ। कुण कह रियो है? राजा कह रियो है। देवता भी विचार करियो, एक मृत्यु तो अठे ही आणी है, मृत्यु उठे ही आणी है। काल तो सबां ने ग्रास जाई, उठे ही काल जाई ने अठे भी काल आई। तो वो राजा कह रियो है, राजा कह रियो है, देवता कांई कह रिया है, हे राजा क्या ज्ञान विचार्यो, काल समो कोई टले है न टाल्यो। हे राजा, ओ कांई विचार करियो, काल कोई टल सके कांई? जणे राजा कांई कह रियो वापिस, जब राजा वरणी विध सारी, मेरे घरां पुरुष एक भारी। देवता ने कह रियो, म्हारे घरे एक बड़ा भारी महान पुरुष केवली भगवंत विराजमान है, जाकी चरण शरण हम लेवां, मेटे काल परम पद देवे। अरे मैं वेणी शरण में जाणी चाहूँ, जिणसूं वेणी शरण में जाणा सूं म्हारो काल मिट जाई, हैं, म्हारो जन्म मरण मिट जाई, मने ऊंचा पद री, उण देश री प्राप्ति री जाई मने। ई वास्ते थाणे कने अगर कला है तो मने एक पलक रे मायने म्हारे घरे भेजो। ये राजा वेणे तो कला है वेणे कने देवता रे। के जब देवा पहुँचायर दीनो, राजा सोच विरह लवलीनो। बड़ो विरह आ री है राजा ने। सोच सोच रे मायने वेण संतां री शरण में गियो। कठे गियो? संतां री शरण में गियो। शरण में गियो जणे संत है संत, वे कियो रे कांई बात है, इतो उदास है, इतनी चिंता इणे चेहरा रे माथे। तो वे कांई कह रिया है कि जाकी चरण शरण हम लेवां, मेटे काल परम पद देवे। जब देवा पहुँचायर दीनो, राजा सोच विरह लवलीनो। हे राजा कांई रिण में भागो, हारिया देव दैत कोई लागो। जणे वे संत हा, वे संत कह रिया, हे राजा, कांई बात है, कांई रिण में तू भागने आयो है, कांई देवता री हार रेगी है, ई वास्ते तू रिण में भागने आई गयो कांई? के हारिया देव दैत कोई लागो। अरे कोई देवता री हार रेगी है कि दैत्य थारे लारे लाग्यो, ई वास्ते तू इतो घबरायोड़ो कीकर आयो है, हैं? हो महाराज नहीं रिण भागो, जीता देव दैत नहीं लागो। हो महाराज, हैं? ना तो देवता री हार री है, ना म्हारे लारे कोई राक्षस लागो है। के काल निकट आयो महाराजा, भगत हीण गयो जन्म अकाजा। हे महाराज, हो महाराज, नहीं रिण भागो, ना तो मैं रिण भूमि में भागने आयो हूँ, हैं? और ना देवता री हार री है, म्हारो तो काल है, समय है, वो निकट आय गयो, 2 घंटा रा बाद रे मायने म्हारी मृत्यु है। के साध कहे सुण नरपत राई, के वे केवली भगवंत हा, महान पुरुष हा, वेदी जन हा, वे कांई कियो, खैर कुछ नहीं, बैठ। है, कांई कह रिया है, साध कहे सुण नरपत राई, आसण करो एकंतर जाई। कठे जाई ने, एक तरफ जाई, आसन लगाई ने तू राम जी रो भजन कर। के जप तप जोग तजो जिज्ञासा। अरे थारे कितनी दूसरा माथे आशा ही, तू जप करतो हो, तपस्या करतो हो, हैं? जप तप जोग तजो जिज्ञासा, वेद पाठ झूठा विश्वासा। अरे तू जिंदगी रे मायने घणा ही वेदां रो पाठ पठन करियो, वे झूठा विश्वास हा। वेणो जन्म मरण मिटे कोनी, काल री पहुंच वठे तक है। ई वास्ते तू एक तरफ जाई, आसन लगा, आसन लगाई। सांस उसांस राम लिव लाओ। आ विधि बताई, कांई बताई? सांस और उसांस साथे विधि लिव लगाओ। लिव कितनी तरह री? चार तरह री लिव लाग्या करे। एक लिव लागे है, एक सांसा रा आधार जो सिवरण करां विवेक री वाणी हूँ, उणा मायने भी लिव लाग जावे। एक उसांस सांस रे साथे सिवरण करां, उणा मायने भी लिव लागे। एक सुरत निरत रा आधार भी लिव लागे, एक सुरत निरत सूं भी अलग लिव लागे, अलग लिव लागे। वा लिव ऐसी लागे कि देह छूटे वाचा थके, लिव खंडित नहीं होय। अरे शरीर भी छूट जावे, देह छूट जावे, वचन बोलणा बंद रह जावे, फिर भी वा लिव लागोड़ी रेवे, वा अमर लोक री प्राप्ति करावे। ई वास्ते तू लिव लगा, वा लिव लगा कि सांस उसांस राम लिव लावो, सुरत निरत मन पवन मिलावो। कितनी चीजां? सुरत, निरत, सुरत, शब्द, मन और पवन। सुरत शब्द रे मांय लगा और मन, थारो मन विचलित रह रियो है, मन ने भी उमें लगा। पवन नांव सांसा, इन चार चीज रो मेल कर। जब तक चार चीज रो मेल नी रेवे, उणने भक्ति योग नी केवे। सुरत शब्द विजोग मन पवना न्यारा रहे, चारों मिलन संजोग भक्ति जोग जासूं रेवे। सुरत शब्द सूं मेल मन पवना दोनों गवे, तो लिव लागे जिण बार आठ पोर अमृत चुए। ऐसी लिव लगा ताकि हे थारे काल निकट नहीं आ सके। ई वास्ते ऐसी भक्ति रो भेद दे और वे आसन लगाइन कियो बैठ अठे। के सांस उसांस राम लिव लावो, सुरत शब्द मन पवन मिलावो। बिगसे कमल, बिगसे अनुभव रह गयो, जाणकारी रह गई अंदर मायने, बड़ा भारी महान पुरुष विराजमान है, कन्ने विराजमान महान पुरुष। और बिगसे रो मतलब अनुभव रह गयो, कमला री जाणकारी रह गई। कंठ स्थान, हृदय स्थान, मध्य स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, छह ही कमला रो छेदन कर, छह ही पीठ रो छेदन कर लियो है। के बिगसे कमल अमी रस बरसे। अरे अमी चलण लागी, जिने अमी नी चले, अमी नी चले वो नुगरो है, नुगरो। कांई लिखे, गिगन मंडल में ऊर्ध मुख हुया। कुण कह रिया है? रामचंद्र जी महाराज। गिगन मंडल में ऊर्ध मुख हुया, जां है अमी का बासा, सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे। देखो, अगर है थाणा कने आ चीज है, अमी चल रही है तो बहुत बढ़िया है। अमिया झरे वो निराधार रे, धार पर संत रमे, वो ही है हमारो देश, संत कोई ध्यान धरे। वो मारो देश है, जो अखंड, अखंड सत्ता रो भान रे, अखंड वा अमी चले है। निराधार, जठे श्वासा री पहुंच नी, पांच तत्वां री पहुंच नी, 25 प्रकृति री पहुंच नी, तीन गुणा री पहुंच नी, निराधार रे मायने मारे वा अमी चल रही है और मारे अखंड सत्ता रो भान रे रियो। आज तो संत बतावे है, कांई बता रिया है कि बिगसे कमल अमी रस बरसे, हुए प्रकाश परम पद दरसे। प्रकाश, अनुभव प्रकाश, केड़ो प्रकाश? इणा मायने अनुभव रह जावे, जाणकारी रह जावे। मारा शरीर रे मायने कांई है, इण मंदिर रे मायने मारे भयो है कांई है वो उस नगरी में भयो। मारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। ओ मारी नगरी में भयो रे प्रकाश, भलाई सूरज उगियो। बिन धरणी एक पेड़ दरसियो, नहीं रे डाल नहीं पात। बिन धरणी एक पेड़ दरसियो, नहीं रे डाल नहीं पात। जामें रम रयो असल तिरलोकी रो नाथ, भलाई सूरज उगियो। ओ मारी नगरी में भयो रे परकास, भलाई सूरज उगियो। ऐसो प्रकाश रह जावे, हैं? अंदर रे मायने ऐसी जानकारी रह जावे, प्रकाश रह जावे। एक सूर्य कहीं, अनंतों ही कोटि सूर्य है। तो कहीं समझावे महाराज के बिगसे कमल अमी रस बरसे, हुवे प्रकाश परम पद दरसे। अरे उन परम पद री जानकारी जावे। दर्शन रो मतलब जानकारी रह जावे, अनुभव रह जावे। तो ई वास्ते महाराज केवे है जिने जानकारी रह जावे, उने कई अनुभव रेवे के गरजे शब्द अनाहद गाजे। गरजे शब्द गर्जना करे, आठ पोर 64 घड़ी वो शब्द गर्जना करे। कठे गर्जना करे? आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, सतपद है, उना मायने। कठे करे? हो जी तामें सुणता हो गुरु ज्ञानियो, गिगन माये भंवर गुंजार, गिगन माये अनहद बाजे भार, गिगन माये शहर बसाया। वटा री बात कह रिया है। तो ये वास्ते गरजे शब्द अनाहद, अनलिमिट, उनी कोई लिमिट है कहीं? है? कठूं आ रही है वा धुनी, कठूं आ रही है? अरे दसों ही दिशा, जिन दिशा में भी ध्यान जावे, उन दिशा में मायने भी वा तैयार है। तो ये वास्ते के गरजे शब्द अनाहद गाजे, छूटे देह दुधवंती बाजे। अरे जिन टेम रा शरीर छूटे तो उने दुधवंती बाजा बाजे। जो मोक्ष में जावे संत, मोक्ष में जावे, उने स्वयं ने मालूम पड़े, दसवों द्वार ऊं चलियो निकल जावे और दुधवंती बाजा, बिना बजायोड़ा बाजा वे बाजे वे। तो ई वास्ते महाराज फरमावे है कि केवल भगत मोरत दोई कीन्ही, 2 घंटा है, 2 घंटा तक केवली भगवान तारी शरण में जाणा सूं है, मोक्ष पद री प्राप्ति रहेगी। ऐसा महान पुरुष मिलिया वे ने कि केवल भगत मोरत दोई कीन्ही, सुण हो दूजा परम पद चीन्ही। वेद पाठ कीना पुन दाना, उनी जिंदगी रे मायने भजन करियो नहीं, और कई करियो, वेद पाठ, पठन पाठन जितो भी करनो हो, सब पूरी जिंदगी में करियो। पण अंत समय रा मायने महापुरुषां री शरण में चलियो गयो, केवली भगवंता री शरण में गयो और भक्ति रो भेद ने धारण कर लियो। 2 घंटा रा मायने विना कने ताकत ही इतनी जबरदस्त, लेख रे मायने मेख लगाई दी, लेख रे मायने मेख मार दी। ऐसा संत रेवे महान पुरुष केवली भगवंत। अरे जिन तरह तुलसीदास जी महाराज लेख में मेख मारी, जिन टेम रा मायने पति तो आगे चलियो गयो, ले जावे जलावण वास्ते, और लारे सती है, सती रेवने जा रही। तुलसीदास जी महाराज मिल गया, दंडोत करियो, प्रणाम करियो वा सती। सती प्रणाम करता ही कियो, थारा चूड़ा चूंदड़ी अमर रीजो। अरे महाराज, हैं? अरे पति हमारा मर गया, मैं भी जावणहार, तुलसी तेरा वचन का क्या होएगा हाल। तुलसी की और आ बात रहेगी कि हाँ, तुलसी मुर्दा मंगाई के मस्तक धरिया हाथ, मैं तो कुछ जाणूं नहीं, तू जाणे। हे राम जी महाराज, मैं तो कह दियो है, अबे आपरी काम आप। तो उन टेम रा भी लेख रे मायने मेख मारी है, उन मुर्दा ने जिंदो करियो है, जिंदो करियो। इनी तरह दरियाव जी महाराज जिंदो करियो, इनी तरह सुखराम जी महाराज अपना भाई ने 6 महीना री काल निकाल दियो। दादू जी महाराज, दादू जी महाराज री शिष्य है रानी रत्नावती नाव हो, जको वेणो पति तो नाथां री सेवा करतो, नाथां ने मानतो, अर वा जको राम जी महाराज री भक्ति करने वाले ही, जिन टेम रा मायने व्यापार करता है, राजा महाराजा बारे विदेशों व्यापार करता, अरे जहाज लेने जा रिया, जहाज डूबू ने ढूकी, डूबू ने ढूकी, घणो ही नाथां रो नाम लियो, दूजा रो नाम लियो, तो भी वा डूबू ने ढूकी। उन टेम रखी और मारे पति घर रे मायने मारी पत्नी है, वा राम जी रो नाम लेवे, अगर वा सच्ची है तो मारी जहाज क्यों डूब रही है? लेवता ही दादू जी महाराज कृपा करी, वो जहाज ने तारी। महाराज लिखियो है, दादू तारी जहाज, राम लक्ष्मण सेना तारी, बांध समुद्र पांच। हैं? तो ई वास्ते ऐसो महान पुरुष केवली भगवान जो लेख रे मायने मेख मार देवे, मेख। इनी तरह एक सेठ हा, बड़ा भारी सेठ, सेठ हा जको वे रोजीना चामासो करावे, चामासा री टेम रे मायने सेठ हा जको वणे घरे रात्रि रे मायने विश्राम करियो वे, संत विश्राम करियो तो रात्रि रे टेम रे मायने बेमाता आई। बेमाता आई जणी कियो, आप कुण हो? मैं बेमाता हूँ। कीकर पधारिया? कि सेठ रे लड़को रे जको मैं वेणा लेख लिखण आई हूँ। जण कियो के लेख लिखण आए, अच्छी बात। पर लेख लिखने वापिस आई, बेमाता वापिस आई, जण कियो कई लेख लिखिया, मने भी तो बताई दो आप। जण के इण राजा रे लड़को रेला और वो जीवां ने मार हत्या कर और उणो उदर पूर्ति करेला। राम, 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 राम। उदर पूर्ति करेला। आ कई बात रही हो। मोबाइल लगाई दियो कणी, अच्छा, निकाल दियो। हाँ, ठीक, अबे ठीक है। तो अब बेमाता लेख लिखने बारे आया, जणे बेमाता ने पूछ्यो संत के कई लेख लिखियो? के इण लड़को रेला, लड़को रेला रे वो जीवां री हत्या कर और उण पेट भराई करेला। कियो राम, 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 राम। देखो, संतां रे अठे आपां संगत करी, कैसी संगत रह रही है। कियो हरी इच्छा, राम जी महाराज री इच्छा ज्यूं रही। वा दूसरी साल, साल 1.5 साल रे बाद रे मायने वटे ज संगत करे वे सेठां रे अठे संत। तो वा साल 1.5 साल रे बाद रे मायने बेमाता रात रा और आई। जण कियो कीकर पधारिया? के इने दूसरो लड़को रेई, ई वास्ते उणो लेख लिखण आई हूँ। जण कियो कई बताओ, लेख लिखने आओ। वा लेख लिखने बारे पधारिया और संत पूछियो कि कई लेख लिखिया? अरे दूसरो लड़को रेई, वो जंगल रे मायनो लकड़ी बीनने लाई और इणी पेट भराई करी। कियो राम, राम, राम। देखो, ऐसा संत है तो सेठ तो, और एड़ी स्थिति रही। ठीक हरी इच्छा। साल 1.5 साल रे बाद रे मायने उणी सेठां रे अठे और संगत करे और वही रात रा बेमाता आई। भाई देखो, साल भर हूँ तो कोई जणा लड़का रेवे बाद रे मायने, तो इणी तरह तीसरी बला वा बेमाता आई। बेमाता आई, बेमाता ने पूछ्यो कीकर पधारिया? कि मैं इण सेठां रे लड़की रेई, लड़की रेई उणो लेख लिखण आई हूँ। जण कियो अच्छी बात, लिखो। आया वापिस, लेख लिखने आया, पाछो पूछ्यो कि कई लेख लिखियो? कि इण सेठां रे लड़की रेला और तलाव री पाल मारे एक तरफ भवन बनाई, कुटिया बनाई और आ वेश्या रो काम करेला। देखो है कैसी रिवी। वा ठीक हरी इच्छा, राम जी महाराज री इच्छा। वा वे तो उठूं नगरी रे मायनो निकल गया, 25-30 साल तक उण नगरी में आया ही कोनी। वेणे वे संत उण नगरी रे मायने नी आया, नी आया। वा जिते तो वे जो रहणो हो, बड़ो लड़को रियो, वो तो जंगल में जावे, जीवां री हत्या करने, पेट भराई करे। दूसरो लड़को रियो, जंगल रे मायनो लकड़ियां बीन are लावे और अपनी पूर्ति करे, बेच बेचाइन पूर्ति करे और वा वेश्या बन गई। ठीक 25-30 साल रे बाद रे मायने वे संत उण नगरी रे मायने आया और पूछ्यो गांव रा लोगां ने, अरे बड़ा भारी सेठ हा इण नगरी रे मायने और वा फलाणा नाम रा हा, वा हवेली ही, वेणो कई रियो रे भाई? अरे महाराज, वेणी तो बात ही मत पूछो। गांव रा लोग केवे, वेणी तो बात ही मत पूछो महाराज। अरे भाई, के रियो कई, बताओ तो सही। के अरे मोटो लड़को है तो वो तो जीवां री हत्या करे, और दूसरो लड़को है जको लकड़ी बीन ने लाई ने जंगल रे मायनो ने बेच ने पेट भराई करे, और तीसरी लड़की तो वा मैं नाव ही नी लेवां के वा वेश्या बन गई। कियो भाई, जण कियो रे भाई 5-10 जणा मारी बात मानो, कहणो मानो। के कई महाराज? के मानां आपरो, क्यों नी मानां? जण के नगर रा जो भी मोजीज आदमी है नी बुलाया कि भाई इण तीनां ने मारे कने भेळा करो, मारे कने लाओ, एक बला मारे कने लाओ। वा लाया, लाया जण कियो रे भाई चालो। लाया, संतां री शरण में लाया, लाई ने कियो भाई थने काम तो ही करनो है, बड़ा वाला लड़का ने कियो काम तो ही करनो है, पण जो सफेद हाथी आवे उणो ही थने है जको उणो शिकार करनो है। सफेद हाथी रे जिणे मायने लिखियो है, मोती रेवे मोती, करोड़ करोड़ रुपया रो एक एक मोती निकले उणा मायनो, सफेद हाथी रे मायनो। गज मोती, जिने केवे गज मोती, अपने एक बदामा रे मायने भी लिखियोड़ो है। तो के एड़ो ही वो मिले तो थने करनो है शिकार, दूजो नहीं करनो है। अरे राम जी महाराज माथे विश्वास राख, तीजे दिन तो नार ने ही भख देवे। राम जी महाराज भूखा थोड़ी राखे। तो वा ठीक, अच्छी बात है, वो ही करूँ महाराज। वा दूसरा ने कियो थने लकड़ी लाणी है, वो ही करनो धंधो तो थने, पण चंदन बावनो चंदन रेवे तो वा ही लकड़ी लावणी, तो यो लकड़ी ही नी लाणी है, जो कीमती लकड़ी। वेश्या ने कियो अरबोपति खरबोपति, जिने धन संपत्ति री कोई कमी नी रेवे, उणो ही संग करणो थने, दूजो संग ही नी करणो, दूजो संग ही नी करणो। कोई हाथ थोड़ी निकले है। वा तीनां ने हमळाई परा और वे तो संत है कि और भाई अबे वो काम करजो मारो, ए थे राम जी थाने खुश, जो भी राम जी करणो जो करी। राम जी मात बोलायगा, वे नगरी रे बारे निकलिया, आगू बेमाता, वे ज बेमाता, हाथी रो कान पकड़ और एक तरफ तो सेठ और एक तरफ वेणा माथा माथे भारी, चंदन री लकड़ी री भारी। वे बेमाता हामा मिलिया। कुण हो? अरे मैं बेमाता हूँ, वा ईज, वा ईज। के वो कांई हाल करियो? अरे थां करियो नी मारा मायने। थे लेख रे मायने मैं मारने आई, मने तो ले जावणो पड़ी। हैं, देखो राम जी महाराज, तो संत है जो लेख रे मायने मेख मार दे, मेख मार दी, हैं। तो ई वास्ते उन्हें कोई कमी नी हुई कईं, संतां रे शरण में चलिया गया। तो ई वास्ते महाराज फरमावे है कि वेद पाठ पुन कीना पुन दाना, भगत बिना भूपत पिसताना। ई वास्ते उण राजा ने कह रिया, खटांग राजा ने, अरे तू जिंदगी रे मायने बड़ा भारी घणा ही घणा ही काम करिया, वेदां रो पाठ पठन करियो, पुन दान घणा ही करिया, पण राम जी रो नाम कोनी लियो। एक राम जी रो निकेवल नाम नी लियो। घणा ही तू तीर्थां माथे गयो, घणा ही वेद पाठ पठन कराया है, पण एक राम जी रो निकेवल नाम, निकेवल नाम जो कर्म काटण वालो नाम है, वो धारण नी करियो भाई, तू दूजो सब कर लियो। जणे वो उण दिनों ही राम जी रा नाम में 2 घंटा रा मायने परम पद री प्राप्ति करी है। 2 घंटा रा मायने परम पद री प्राप्ति करी है। बोलो राम जी महाराज ने। दिन हो दिन। दूसरी टीका।